किए कहला एमाने पशु काई एमाने तो पशु भली काम करूना बरं असुविधा बेले परस्पर साथ देउछंती। जोंठी मनीष विपद बेलारे मनीषर हाथ छाड़ी देउछि सेठी एही मांकड़ माने केमिति निजर एकता देखाउछंती देखंतु। कुंभीर मुहरु निज साथी को बंचाइबा पई मांकड़ पल नदी को डेई पड़िछंती। एमिति एक हृदय थराई देबा भली दृश्य आसीछि केन्द्रापड़ा महाकालपड़ा अंचलरू। महाकालपड़ा ब्लॉक महानदीर एक शाखा खरीनासी नाଳରେ मांकड़टी पानी पिउथबा बेले कुंभीर आक्रमण करथिला। मांकड़टी बहुत जोरे चित्कार करथिला। ता चित्कार सुनी साथी मांकड़ ताको बंचाइबा पई नदी को डेई पड़िथिले। धाड़ी होई आरपारी को जाइथिले। अकातकात पानी रे निज जीवन को भी खातिर करनथिले। हेले कुंभीर कबलरू मांकड़ को उद्धार करि पारि नथिले। ए दृश्य जड़े युवक निज मोबाइल रे शूटिंग करी सोशल मीडिया रे पोस्ट करबा परे वीडियोटी भाइराल हेबारे लागिछि। आज स्वार्थपर दुनिया रे जेउठी मनीष सहित विश्वासघातकता करुछि, जेउठी निज लोकर पिठी रे केही जणे निजर लोक ही छुरी मारुछि, सेठी एभଳି दृश्य मनीष पई एक शिक्षा कहले अत्युक्ति हेबानी। महाकालपड़ारू सुशांत नायक रिपोर्ट, अर्गस डिजिटल।